सबके फगुआ के शुभकामनाएं। इंग्लिश में ना बोले होली मुबारक हो। कैसे कि हमनी के भोजपुरिया जवान है सन। और दवाई के दुकान में बानी सर्दी खोखी बुखार जेकरा बोल बाटे 2 घूंट जिंदगी के सब दुख दूर होई। कैसे कि जौन आदमी मजबूर होई ओकरे दुख दूर होई। और आज जौन दुख के घड़ी में हमनी के साथ देवे वाला जौन दवाई के दुकान बाटे फगुआ के उपलक्ष्य में ई दवाई खाई अपना जिंदगी से संन्यास पाई, मतलब दुख से संन्यास पाई। और बहुत लोग हमनी के साथ में जुड़ल बाटे यहाँ पर धीरे धीरे वो लोग से परिचित कराएम। कैसे कि हमनी के भोजपुरी में ही ब्लॉग बनेला। कैसे कि कहल जाला एगो चले में बोली के भाषा में भोजपुरी के जान न मन करला तो गुस्सा देवनी सर कुपातरे हुआ तुम ना बनबो। दवाई के दुकान के स्वर बढ़ाना थे स्वर प्रणाम बा का कह के जाए अपने बारे में। बहुत बढ़िया भला आदमी लड़का बा। एक लड़का के जरूरी बाटे हमने गाँव में। कैसे कि जाना था कि कोई आदमी बोलता तो बीच में गायब बोली देखो एगो और लड़का जो उपटा था धीरे धीरे अपने से धीरे धीरे परिचित कराए में और हमने के साथ में जुड़ता रहा। कैमरा घुमावता नहीं नाता रे सांप होने ना देनी लो। नमस्कार बाप ने के नमस्कार केंगे बिना हाथ जोड़ रहा ठीक इस संगे आदमी हमने के चाही कैसे कि बिना हाथ जोड़ले में नमस्कार करवाओ नहीं करे नहीं सर। तब कैसन बा फगुआ के केंगे काम अपने फगुआ ऐसे 2 दिन हो गइल बा हो। बुध के मनावल जाम कि मंगल के मनावल जाम कोनो था है पता नहीं है। अपन मन अपन धन जो मन के दाना धन हमनी के तो बुधे के मनाएम सन ऐसे शुद्ध होकला। ठीक बा एकदम दवाई के दुकान चली की और दवाई के दुकान तो बिहाने से चली। ठीक बा बहुत बहुत धन्यवाद बा अपने के बाद में जोड़े हम संगा।